ओह, बहुत ढेर दिन हो गई हमारा मेहरारू से बतियावला। बेचारी बहुत बढ़िया मुर्गा बनावत रहली है न। मुर्गा तो बनावत रहली है जे खात रहला उ एकदम अपन हथवे हेंगा चाटत रहल है। आता ना मजा आवत रहला खाए में न। ओह रह तनी आज फोन करे दो मेहरारू की रह। ऐसा एयरटेल के सिम बानू आ कि जब फोन लगाव तो ओनिए से गबर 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 ओनिए से बतियावे लगा तारी सो तो कबो कबो कह तारी से कि बिजी बा। देख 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 फिर यही कहती है। हम तो ऐसे परेशान हो गइल बानी सिम तूर के फेंक दी कि का करी। हेलो, अरे का बनावत हो? मछरी? अरे तनिया खाली और बोले कौन चीज? मछरी तो आज हम खा के मानम। रुक जा। हाँ करहिया पर से थरिया मत उतरी हो। मतलब तू जानी हो आ तहर काम जानी। हम आ रहल बानी। बस झगड़ के घेराइए में बानी। ए महेश के बोलता तनी रुको तनी रुको है एगो के तुम बोलता। अरे का थोरिया कोइले बड़ा हो? अरे तू सुन ला का हो? का कहत रहल ह? अरे भाई हमारा मछरी खैला ढेर दिन हो गए। आ मलकैनिया एगो सेठ बिन बाड़न देले रहन 1.5 किलो के कहू रोहू रहल है। ये कोही एक ही बात तो बुझले बाड़। तो उहे कहनी है मलकाइन से अपना जान तो लोग लइका अब लमहर हो गइल बाड़न। बड़े हाँ 6 फुट से अधिका। हाँ अब उ ना डटम न अपना मलकाइन जानल ना बोलम कि ना मैं लइकन के बैठा के मैं मछरी खिया दी। आ तो लइका बड़े हो गइल बड़ा तो खइह सना। अरे खा सन के खाई लोकल बा मारता बात ना तू बात समझला ना। खा सन लेकिन संगे रह के खा सन। परिवार के मतलब ही न भइल। तो एक संगे तू रहब तबे न एक संगे खइह स। तो बस हम जातनी आ कढ़वाए में भर ढीढ़ खाए। ए महेश एगो बात कही। कहन हमार मेहरारू तो रहली है तब बहुत बढ़िया मुर्गा बनावत रहली है नु बाकी होइए नहीं खे। ए अच्छा महेश चली तोहरे घरे खा ली मछरी बड़ा हमरो मछरी खइला ढेर दिन हो गई। होई देखो ना मछरी हमारा के अभी हमारे घर खाए के कहत रे ना रो बड़का रो हवा बनल बा ऐसे कहता नहीं। अच्छा ई बताओ कि रोहू के मुड़ावा ना नु खइबो? ना मुड़वा ना खाई। आधावा से अणियावे पर नु खइबो? हाँ आधावा से तनकी भर अधिका। तो अनकी भट्टा माने ढेर हो गइल रे। बक हमारा तो थोड़ा बहुत सुबह बुझाता हो। ऊ का ये से कि 1.5 किलो मछरिए रहुए। 1.5 किलो मछरी में मान ल कि क पीस हुई? 1 आ 2 आ 3 4 5 5 6 7 पर जाके माल खत आ एगो तुहू 8वां आ जात रह। तो बबे में कैसे होई तनी बताव हमारा के समझाव तू। ओही में हमहू खा लेबी। कैसे खा लेबा? मत कौन अथी ह कि हल्का बना दो तनी मनी हम ओही में हो गई नी। एगो वही में अधिका पीसावा काट दिया नु। हाँ तो वही में हमहू खा लेब वही में हो जाई। अच्छा हाँ ई रास्ता के बात कोला है। ई बताओ दहिने साइड वाला पीसावा खा लेबो? दहिने जौन ओभर मलिया जाई ऊपर से ना ऊ ना खाई ऊ तू खइह। उहे तो हमारा ना ठीक लागेला। उतारा ना ठीक लगे कच्चा करला
आ ऊपर वाला जौन रहला झूर भुजाला उ बहुत हमरा नीक लागेला खाए में। तो चलो तो तू तारा नीक लागी तौने खा लिया। हाँ ई ओके ओके थैंक यू ठीक। बस ठीक। चलो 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 चलो। चलो चलो आज तारा का चलो। मछरी खिया के मानी चलो ए बार तारा का मछरी चलो चलो। जान तो हाँ मछरी खियाओ तुम तारा के चलो चलो तारा के रोहू आज हम खियाई। चल बबुआ चल चल ई कह जे बड़ा भाग से भेटा गइल ह। भागी से कोला हमर मछरी के मुर्गा खाए के खूब गाड़ी मने क देल रह। रह कोला हम मुर्गा मछरी आ हो हमारा आवे से पहिला बा कहाँ बतियावत रहुआ हो। जान तर महे हाँ का हम अपना मेहरारू के नु फोन लगावत रहनी ह। अच्छा हां अरे तो हम तो सुनले बानी कि कहिए के चल गइल बाड़ी हो। बात चल गइल बड़ी तो वही जन लगावत रहनी ह। वो जो फोन लगेला मूर्ख बने बा चूतिया हमरा के नरहन घाटावा पर ओ बुझाइल हां नरहन घाट पर बाड़ी। बस तो बस तनी मनी तारा गलतफहमी बा। ऊ का नरहन घाट पर नहीं की हां हो जो बाड़ी सोही हाँ भरसक फुनवा ना लागत नानू लगी तो कम से कम पूछियो तो लेला हमारा से ना लागत रहला त ना लगौनी है। चलो। नहीं ऐसा कुल आदमी बाड़न।